अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। मैं इरशाद अहमद गनई मटन अनंतनाग से बोल रहा हूँ। बहुत आज जलंधर बायास पनी कंपनी पे हार्वेस्ट साइलेज कंपनी बहुत आमुत योर आज तुम वो नाजरीन सानी कंपनी बनोमुत जबरदस्त घास कस्म ये खसील घास गर यूज करान खसील घास यह खसील घास त्रावान लाये मज मगर यमो चोटमुत यह जबरदस्त चाप कर चोटमुत जबरदस्त ये मे बेल तुम वो असल पे क्या बेल चटित थोमुत सन हंद क्या करान तम त्रावान यथे लोव गाय ब्रो कि ये सह जाय ग मगर ये वो जबरदस्त कम्पैक्ट कर जबरदस्त चटित यह असल पे न्यूल जबरदस्त कहें मॉइस्चर ये मज कहें ये आब तह जबरदस्त असल यह हेको ये तौर नित असल पे आराम सान यह हेको पैक कर असल ये फायदे तूड़ी गम रिप्लेस तूड़ी सन डेयरी फार्मर भाई तूड़ी हंगत मंग यूज कर तम हेकन खसील घास इस्तेमाल कर तूड़ी गम रिप्लेस फायदे मिल ग्रीस तिस फार्मरस मिल फायदे गाय हूँ सेहत रोज ठीक साइलेज हे कम इस्तेमाल गम साइलेज पूरे कम कर मगर कम हेको इस्तेमाल कर डेयरी फार्मरस मिल फायदे तम वर हेको यह गुड़न इस्तेमाल कर छावलन इस्तेमाल कर तुम वो जबरदस्त कटिंग क्या नीजर क्या जबरदस्त मॉइस्चर कहें असल वल्ला दिल गो खुश योर ये क्या जबरदस्त यह घास तैयार गोमुत यह असल ये सोन कम्पैक्ट यह हेको इजीली और योर तुलित असल पे हेको तुलित जाय तह गई कहें तुम दिव नजर अगर अम खतर तुम बुकिंग कर तो तुम करू कंटैक्ट हार्वेस्ट साइलेज ब्रांडस नाव हार्वेस्ट फार्म साइलेज हरिंदर फार्म जलंधर हरिंदर फार्म जलंधर तुम वो असल वल्ला गो दिल खुश यह सह चीज़ ये हंद ग्रीस थोद वथो डेयरी फार्मर वो डेयरी फार्मर ये इनपुट द्रोग मिलान तक मगर आउटपुट कम मिलान मे बासान ये हेको प्रॉफिटस मज ये हेको फायदे तुल मेहरबानी कर तुम करो अक लटि इस्तेमाल तो वो कूता असल चीज़ बाकी वसलाम।